झंडोमरी खां ख़बर शामिल कंदा हलूं त झंडोमरी जे टाउन खां वठी पियल लुंड जे ॻोठ शाबेग लुंड भरिसां गुरगेज बिरादरी जे घरनि खे बिजली जी शॉर्ट सर्किट मां बाहि लॻी वई, जंहिं सबबि 5 घरनि खे साड़े रख करे छॾियो। बाहि सबबि बेबिला गुरगेज गुलाम हैदर अब्दुल्ला गुरगेज समेत 5 पौरतनि जा अजा घर में पियल नियाणियुनि जो ॾाज अनाज खटूं बिस्तरा सोन समेत समूरो सामान सड़ी रख थी वियो। बाहि मुतासिर मीडिया वारी ॿुधाईंदे चयो त इंसामियाती अफ़सोस आहे, असांजे घरनि खे बाहि लॻी जंहिंजो इतला टाउन कमेटी पियल लुंड ऐं ज़िले इंतिज़ामिया खे पिण ॾिनो, पर बाहि विसाइण वारी गाड़ी न पहुती, जंहिं सबबि घरनि में पियल समूरो सामान सड़ी रख थी वियो। बाहि वाक़िए हंधि बाद औरतुनि ऐं मासूम ॿारनि समेत खुलियल आसमान हेठि बेयारो मददगार वेठल आहियूं। बाहि मुतासिरीन डिप्टी कमिश्नर टंडोजा वज़ीर अल सिंध समेत वस वारनि खां अपील कई त फौरी तौर माली सहायता ऐं ज़रूरी सामान मुहैया कयो वञे, जीअं ॿीहर अजा ॾे सघूं। जी वजह से 11,000 मथों वञे पई, जी जी उन में ही लैंड टच थियल आहे, जी उतां ई जेकी आहे बाहि लॻी। जी अपील इहा ई आहे त गवर्नमेंट जे तरफ़ां असांखे का बि सहूलियत कोन मिली, फायर ब्रिगेडियर वग़ैरह कुझु बि न मिलियो, कुछ भी ना मिलियो। असांजो जेको बि सामान हुयो सभु कुझु सड़ी वियो। असां गवर्नमेंट खे इहो अर्ज़ु था कयूं, अपील था कयूं, बराए महिरबानी असांजे नुक़सानु जेको थियो आहे उन जे लाइ असांजी का मदद कई वञे। असां ग़रीब माण्हू आहियूं, ॿियो त हाणे असांखे कुझु बि कोन्हे, जेको बि सामान हुयो हर शइ सड़ी वई।